कोई लहर समुद्र में थे न वरी सागो समुद्र में मिली वेंदी आहे। सिख और गुरु जो मेल भी यही थींदो आहे। जे सिख गुरु जड़ो गुरु ते हुकम ते हलण जड़ो बणजी वने न वो गुरु जो ही रूप बणजी वेंदो आहे। छो भगत कबीर साहब जंदा अब तो जाए चढ़े सिंहासन मिले है सारंग पानी राम कबीरा एक भय है कोई न सके पछानी। वो दुनिया चेती कबीर कबीर दुनिया अगो पोयो फिरे थी माखे तो खबर ही ना है छो छाए मां न कुछ कयो आ न कुछ करण जेड़ो आ ना हम किया ना करेंगे ना कर सके शरीर क्या जाना किछ हर किया भयो कबीर कबीर। भगत कबीर साहब जंदा माखे खबर न छा थियो आ कीअं थियो आ दुनिया वधदी आ कबीर कबीर जा नारा हणंदी जय जयकार कंदी छो जो भगत कबीर साहब हली पिया सच जे रस्ते ते हुकम मनण जड़ा थी विया पो उहा ई विद बणजी वई राम कबीरा एक भय है। हाणे राम और कबीर हिके जड़ा थी विया कोई सुञाणे ही नथो सके कबीर केड़ो आ रब केड़ो आ उनजो ही रूप बणजी विया। धन गुरु अर्जन देव पातशाह जंहिंजो जीवन असां और तव्हां समझाऊं सतगुरु के तते तवे ते विहाए करे तपायो जो कोशिश कई वई न ओ तती तवी हद उबलदी देग उनी बर्दाश्त जी इंतहा है आखिरी हद पर गुरु अर्जन देव महाराज के तपाइण जा यतन पंहिंजे घर में ही शुरू कया विया पंहिंजे घर में ही शुरू किया विया। सतगुरु जो आगमन थियो सन 1563 गोइंदवाल साहिब जी धरती नाने गुरु अमरदास जे घर में पिता गुरु रामदास जी कुल में माता भानी जी कुखदो। सतगुरु जो आगमन थियो गोइंदवाल साहिब में कुछ ब घटनाऊं सतगुरु जे बचपन जूं इतिहासकारन लिखियूं। अग में गुरु रामदास महाराज के ब पुट हुया कीर्तन थिया नी ताने जाम जेका थे संगत के खबर है तो नाला बुधायो छा नाला है गुरु रामदास महाराज जे वडे पुट जो नालो छा हो बाबा पृथ्वी चंद मेरे पुट जो नालो छा हो बाबा महादेव। टे पुटनी गुरु रामदास महाराज के पहरे पुट जो नालो आ बाबा पृथ्वी चंद बियो आ बाबा महादेव टिया आ गुरु अर्जन देव महाराज। सतगुरु गुरु अर्जन देव महाराज जो आगमन थियो गुरु अमरदास महाराज जे चेहरे ते मुरका खिलिंदा। अज जड़ी मां सतगुरु बांबड़ा पाइण सिखया कार जड़ी मां बांबड़ा पाई वा ॾिसाओ कारे जो कारे भजण जी कोशिश कंदो तो एक डी खेड़दे खेड़दे सतगुरु गुरु अमरदास महाराज जी गद्दी के अची करे हथ लगायो और गद्दी हिलण लगी। गुरु अमरदास महाराज हेडे ओडे ॾिसी करे चवंदा वो कौन है यह पुरख भारी जिसने असाडी मंझी हिलाई सारी। केड़ो भारी पुरखा जे मेरी ताकत अची वई जो जी करे असाडी मंझी के भी हिलाए छो तई। कौन है यह पुरख भारी जिसने असाडी मंझी हिलाई सारी। इन्ने चिरनु बीबी भानी भजदी आई कहंदी है पिताजी दोहिथा जे दोहिथा गुरु पिता ता जो डोटरो आव्यो कोई नहीं। सतगुरु गुरु अमरदास महाराज मुस्कुराए करे चेंदा भानिए इकल्ला दोहिथा नहीं ए दोहिथा बाणी दा दोहिथा। यो सिर्फ असा जो डोटरो को ना है यो बाणी जो बोहिथा। सतगुरु पंहिंजी गोद में खणी करे चेंदा बेटा तोखे छा तकड़ आहे नी गदी ते वेण जी अगो पोयो मालिक तो तू ही आहे नी गदी जो।